एदे संगवारी हो, देख सकत हव, एदे लाहन। अब पूजा पाठ, नारियल फोड़ा संगवारी हो, एदे। अउ चीला ना पूरा चढ़ाए जाथे, इहाँ से खा जाथे ना। जय सतनाम संगवारी हो, लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? आशा करत हूँ सब अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं हा आज सोचत हूँ चीला चघाए जाहूँ करके खेत, मतलब ओकर पापा के छुट्टी हे संगवारी हो, त आज चीला चघाए खेत जाबो। त अभी बनाए नहीं हो संगवारी हो, अउ अभी बजत हे 3, त अभी बनाहूँ। अउ एकदम धूप हे, ओकर कारण हमन दोपहर में नहीं गे हन संगवारी हो खेत चीला चघाए बर। अभी जाबो शाम को, त अभी बनाए नहीं हो, अभी बनाहूँ संगवारी हो। भोरे ओरे नहीं हो, अभी कुछ भी नहीं करे हो। अउ वो ह गे हे सैलून अपन बाल सेटिंग कराए बर अउ दाढ़ी सेटिंग कराए बर गे हे संगवारी हो। सैलून ले आही जब तक मैं बनाहूँ, अउ सैलून ले आही तहन जाबो संगवारी हो चीला चघाए ला। बड़ लेट हो गे हे ए साल, किसन हमन ह पोरा के बाद चघाथन संगवारी हो। पोरा के दिन गरब बनाथे त पोरा के दिन नहीं चघाए जाए कथे इहाँ, लेकिन मोर मइके में तो मोर माँ मन ह पोराच के दिन चीला चघाथे संगवारी हो। अउ हमन ह लेट हो गे, त आज चघाहूँ करके सोचत हूँ। चीला चघाना जरूरी हे संगवारी हो। अन्नपूर्णा मैया भी ह बिचारी ह देखत रथे कब चीला चघाही ऐसे करके। त हमन आज जाबो संगवारी हो चीला चघाए ला, अउ अभी बनाए नहीं हो, बनाहूँ अभी। त चलो संगवारी हो, आप मन से मैं ह बनाए के बाद मिलथूँ चीला। अउ कोन कोन ला चीला पसंद हे, कोन कोन ला खाना हे, तहू कमेंट में बताहू। पसंद कोन कोन ला हे, तहू बताहू संगवारी हो कमेंट में। अउ संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो। त संगवारी हो, एदे बनात हो संगवारी हो, देख सकत हो। पहली एक घाना गुलगुला भजिया डाले हो, अइसन में शुरू डालबे चिपकथे एकदम करके गुलगुला भजिया डाले हो। एती चीला ल घोर के रख दे हो, सब चीज डाले हो संगवारी। बनात हो संगवारी हो, एदे गुलगुला भजिया मोर बनात हो, हनी फेवरेट हरे ह, बेचारा हनी के बनात हो, फिर चीला डाले हो। त संगवारी हो, एदे बन गे मोर मालपुआ। ए लास्ट वाले हरे, अउ ए दो ठो बना हे। ए लास्ट वाले हरे, बनत हे, एदे देख सकत हो, इतना मस्त बनत तेला। एक हाथ से नहीं पलटे, डर लगथे मोला भी, ए हाथ में नहीं आए। त संगवारी हो, हमन खेत आ गेन संगवारी हो, एदे आ गे हन खेत, चीला चघाए बर आहन संगवारी हो, दिखाए हन। एदे संगवारी हो, देख सकत हव, एदे लाहन। अब पूजा पाठ करत हे भुरू ह, एदे। जय लक्ष्मी मैया। अउ लिसा अउ हनी मन भी आहे। पूजा कर तो ले ले। चलो। जय। चलो। गुड़ हा? धरे था वही दे लास्ट में देख। नहीं धरे हूँ का? कहाँ वही लास्ट? उहिच कर रख डरे हूँ। जय। जय। नारियल फोड़ा संगवारी हो एदे। अउ चीला ना पूरा चघाए जाथे, इहाँ से खा जाथे नानमुन, पूरा ल चघाथे खेत में, थोड़ा बहुत खाथे तहान, अउ नारियल ला लेगथे। संगवारी हो एदे बिचारी में अन्नपूर्णा मैया मन हा बहुत वेट करत रिसे, कब चीला चघाही हमर हे मन हा करके। नारियल फोड़े के नहीं है संगवारी हो, वही दे थोड़ा सा नानचुन पथरा वही दे, वही में फोड़ही। हुम दिस ते एकदम सुंदर ममहा गे संगवारी हो, ए नारियल फोड़त भुरू हा। त संगवारी हो, हमन खेत से आ गए संगवारी हो, मैं हा खाना भी बनात हूँ अभी। आलू सब्जी बनात हूँ, खुला वाले संगवारी हो, खुला वाले आलू बनात हव आज, एकदम अच्छा लगथे। कोन कोन खाओ, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। मोला तो एकदम अच्छा लगथे खुला वाले आलू सब्जी हा। बनात हव साइड, उबाले हव संगवारी हो, ओला भिगोए नइ रहेंव त उबाले हव, मुझे दिखात हव आप मन ला। ए दे संगवारी हो, देख सकथव, उबाले हव, एकदम मस्त दिखत हे। एती फोरन डाल डरे हव प्याज ला, ए दे अब भूंजहूँ यहू ला। कोन कोन खाहव खुला वाले आलू सब्जी, तेला कमेंट में जरूर बताहू भाई संगवारी हो। अच्छा से भुंजाही अब एहा। अउ शाम हो गए हे संगवारी हो, अभी ये देख सकथव, शाम के समय हरे। अउ ब्लैंकेट ला आज धो के सुखो दे हव संगवारी हो। ओकर पापा के छुट्टी रहिस त एके झन तो नइ उठा सकों एला, बड़ गरू हो जाथे, भीगथे त। ए दे धो के सुखो हव, अब्बड़ सुंदर दिखत हे बेचारा ब्लैंकेट हा। संगवारी हो, हमर घर मामी बइठे ला हे, ये दे बिचारी ह, देख सकथव, अभी आहे काकी के भाई बहू हरे, त काली देखे हव, त बुला हव, घर डहन आबे मामी कहिके, त बइठे ला हे बिचारी ह, ये दे मोर मामी सास हरे संगवारी हो, ये दे मैडम हे, आंगनबाड़ी वाले मैडम हे संगवारी हो, त हमर गाँव में एकर प्रशिक्षण चलत हे, मीटिंग वगैरह हे, त हमरे गाँव में ओकर ड्यूटी त इंचे आहे संगवारी हो। चाय वाय दूहूँ अभी मामी ला। हंसी लगत हे मोला अब्बड़ के संगवारी हो, चाय पानी देत हूँ मामी। वो चाय देवत हूँ। एलका के पानी धर, प्यास लगत हे। ए मामी, ये देखा रखा है। तो संगवारी ना। अरे, खोलिन जात रही हन। ते हन। मम्मी, चाय में क्या देबो? हाँ, मैं तो तुम ताजी खाऊं। खान मोला। ये दे, रट ला। ओला मार दिस हे, है ना, बहुत हरामी हे, मरई पिटाई। चुप बेटी, चुप। मैं ओमन ला अलग दूँ, अभी चाय मिक्सचर ओमन ह। हाँ। सो के उठी सब खेत चल देन, तहन नहीं बनाहूँ।